सुन रहे हैं आधार म्यूजिक की शानदार प्रस्तुति। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रहनी मिले सखिया पनाइयर से भोर हरिया में गइल रहनी मिले सखिया पनाइयर से भोर हरिया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में। बैठा के पहिले चुमा चाटी कइलस सोचले न रही तवन जवन तवन कइल। ये सखी बड़ा निदर्द रहे हो। गोदी में बैठा के पहिले चुमा चाटी कइलस सोचले न रही जवन तवन सखी कइलस। लागत रहे डर कोई देखे नहीं पावे हो रहरिया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया। खूबे लुटत रहेला हरा संजीत चित्तरंजन सखी देत रहन पहारा। ये सखी बड़ी निडर रहे हो के निफिकिर खूबे लुटत रहेला हरा संजीत चित्तरंजन सखी देत रहन पहारा। भूल नहीं पाइब सखिया रावानंद लाल के करनिया के हो करनिया के तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में। गइल रहनी मिले सखिया पनाइयर से भोर हरिया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में तगलिया कटले बा ओढ़ा के तोढ़निया में। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।